कृष्णा, कृष्ण हरि का नाम ले। हरे कृष्णा, जप हरे कृष्णा, कृष्ण हरि का नाम ले। हरे कृष्णा, हरे कृष्णा, कृष्ण कृष्ण हरे हरे, हरे राम, हरे राम, राम राम हरे हरे, हरे कृष्णा, हरे कृष्णा, कृष्ण कृष्ण हरे हरे, हरे राम, हरे राम, श्री राधा रमण लाल की जय। निताई गौर, गौर प्रेमानंदे। हरि हरि बोल। ओम। हरि ओम। महाराज की जय। बोलो परम पूज्य आचार्य श्री रामानंद जी महाराज की जय। तो अज्ज सारें गी मती मतियां मबारखां, बधाइयां गुरु पुन्नेआ दी। क्योंकि साल दे विच इक बारी गुरु पुन्नेआ औंदी ऐ। गुरु पुन्नेआ दे दिन अपने गुरु दा दर्शन करना करोड़ें करोड़ें जत्न। जिन्ना करोड़ यज्ञ करने कन्नै फल मिलदा ऐ, इन्ना गुरु पुन्नेआ पर गुरु दा दर्शन करने कन्नै लब्भी जंदा। बड़ा भागें आह्ला ओह् जीव होंदा ऐ जेह्ड़ा गुरु पुन्नेआ गी गुरु महाराज दे दरबार गुरु दे दर्शन करदा। मैं नहीं आखा दा, गुरु पुराण च लिखे दा। गुरु पुराण दे विच लिखे दा, जेह्ड़ा बंदा साला च गुरु पुन्नेआ औंदी, जेह्ड़ा उस दिन गुरु दे दर्शन नहीं करदा, ओह्दे इक साला दे पुन्न जेह्ड़े खत्म होई जंदे। जेह्ड़े उस साल दे विच कोई पुन्न कीते दे होंदे, कोई तीर्थ कीते दा होंदा, कोई पुन्नेआ मोखी दी होंदी, कोई भी दान पुन्न कीते दा होंदा, ओह्दा खत्म होई जंदा ऐ, अगर ओह् गुरु पुन्नेआ गी गुरु दे द्वारे नेईं जंदा। इन्नी भी मजबूरी केह् ऐ कि जेह्ड़ी साला च इक दिन गुरु दे दर्शन करने गी नेईं मिले। तो अपने आप गी उसले भागें आह्ला समझना जिसले, जि'यां साला च इक बारी शिवरात्रि औंदी, दस्से दा जेह्ड़ा शिवरात्रि व्रतें दा राजा ऐ, जेह्ड़ा शिवरात्रि दा व्रत करी लैंदा, उसी साल दे व्रतें दा फल इक दिना च मिली जंदा ऐ। एह् शिव पुराण च लिखे दा। तुस मेरी लाइव वीडियो च भी दिक्खा दे होंदे ओ, मैं शिव पुराण करा दा होन्ना ते सना दा होन्ना। बड़ा पुण्यवान जीव होंदा ऐ जेह्ड़ा शिवरात्रि गी शिवरात्रि दा व्रत करदा ऐ ते जेह्ड़ा गुरु पुन्नेआ गी अपने सतगुरु दा दीदार करदा ऐ। बुल्ले शाह ने आखे दा ना कि मिगी गुरु दे दीदार कोलू बड्डा कोई पुन्न नहीं ऐ, मेरे लेई गुरु दे दर्शनें कोलू बड्डा कोई पुन्न नहीं। अगर मिगी गुरु दे दर्शन होई जान, ते एह्दे कोलू सब पुन्न जेह्ड़े ख'ल्ल न। आओ। 2 मिनट नहीं। नहीं, कोई गल्ल नहीं। एह् दिक्खो, भगत गुरु दे दर्शन करन आए दे न। ओह् कुत्थै? हिमाचल दे विच अंदौरा। दनेरा। बेचारे जाना इ'नें लैहरूर, लैहरूर। आखा दे जाना दूरा दा सफर ऐ, दिक्खो एड्डी दूरा ओह् गुरु दे दर्शन करन आए। में रातीं आखा दा हा, महा ओह् भागें आह्ले लोक न जिंदे बूहे बिच गुरु ऐ। ते जेह्ड़े एड्डी एड्डी दूरा आवा दे न, 2 मिंट बेही जाओ, ठीक ऐ, तुसें दूर जाना ऐ, प्हाड़ी एरिया, पर 2 मिंट सुनी लैओ। मिगी पता दूरा दूरा लोक आए दे न। मी तां गै अज्ज 11 बजे लंगर खुलाई ओड़ेआ, मिगी पता लोकें बापस जाना होंदा, केइयें कोल टैम नेईं होंदा। जेह्ड़े बेचारे नेईं पुज्जी सके, खैर, केइयें दी बड़ी मजबूरी होंदी, उ'नें फोन च गै गुरु महाराज गी प्रणाम भेजी ओड़े दा। केईं नेईं बी I सकदे, पर ओह् जिसी मजबूरी होवे। जि'यां सुंदरमणि, ओह् शिवखोड़ी दा संगत, ओह् आखा दी, "महाराज जी, अज्ज कोशिश करगे, नेईं आन होआ ते चलो, हाजरी लग्गी गेई।" तो में सना दा हा कि साला च इक बारी गुरु पुन्नेआ होंदी, जेह्ड़ा गुरु पुन्नेआ आह्ले दिन गुरु दे दर्शन। गुरु पुन्नेआ चीज केह् ऐ? अज्ज आह्ले दिन वेद व्यास दा अवतार होए दा, जेह्ड़े सारें दे गुरु न। वेद व्यास भगवान, जिनें वेदें दा विस्तार कीता, पुराण लिखे 18, शास्त्र लिखे, महाभारत लिखेआ, उस गुरु दा अज्ज आह्ले दिन अवतार होए दा, ओह्दा दिन मनाया जंदा पूरे सनातन धर्म दे विच। तां करियै लोक अपने अपने गुरु दे डेरे जंदे कि असेंगी वेद व्यास दे दर्शन होए, वेद व्यास भगवान दे घर हाजरी लग्गी, ओह् अपने अपने गुरुदेव च वेद व्यास भगवान दे दर्शन करो। ते जेह्ड़ा बंदा आलस करी ओड़े, प्रमाद वश निं आखा, केईं ते मजबूरी होंदी, केईं आलस प्रमाद वश। जेह्ड़े आलस कन्नै साला च बी गुरु दे दर्शन नेईं करन, समझी लैओ कि कोई बड़ा बड्डा पाप उ'नें लोकें दे अग्गें आई गेदा होंदा, बड़ा बड्डा पाप। पाप केह् करदे, सानू अच्छे कम्में कोलों दूर सुट्टी ओड़दे। नेईं कुसै गुरुद्वारे पुज्जन होआ, कोई दूर ऐ, अगर ओह् कुसै अच्छे ब्राह्मण दी पूजा करी ओड़दा, उसी फल मिली जंदा। शंकर भगवान दा पूजन करी ओड़दा, उसी फल मिली जंदा। पर कोशिश करनी, मैं दस्सेआ कि करोड़ें यज्ञ दा फल तुसें अज्ज प्राप्त करी लेआ। कट्ठे करने होंदे ना पुन्न निक्के निक्के, ओह् पुन्न असें सुखी करदे। तुस दिक्खा दे हे, चार देवियां कीर्तन करा दियां हां। उ'नेंगी पता गुरु महाराज व्यस्त न, चलो अस लोकें गी थोह्ड़ा जेहा, बच्चियां बड़ा सुंदर कीर्तन करा दियां हां। साढ़ी संगत दियां बच्चियां न, जम्मू दा आई दियां न, बड़ा सुंदर उ'नें भाव गाया भगवान दा। मैं खूब इस व्यासपीठ उप्परा आशीर्वाद देंग, इ'नें बच्चियें दी अच्छी नौकरी लग्गे, अच्छा रोजगार लग्गे, इ'यां गै अपने गुरु महाराज दी महिमा बधांदियां रौह्न, अच्छे कम्म करियै। शिष्य उ'ऐ होंदा जेह्ड़ा अच्छे कम्म करियै गुरु दी महिमा बधाए। हून इक बच्ची मकेरियें दा आई दी ऐ, ओह् सामने छोटी जेही बच्ची ऐ। मनिका, केह् नांऽ तेरा? हैं? पनीका, इद्धर आओ, इद्धर। एह् लोकें दी कमाई ऐ। हाजीपुर तलवाड़े दा इक शब्द एह्दे कोल बी सुनने आं। एह् बी बच्ची बड़ा शौक रखदी ऐ। जिसलै में पंजाब मकेरिये जन्ना ते फिर बड़े शैल शैल मिगी एह् बी भजन सनांदी ऐ। ते दिक्खो कुत्थूं आई ऐ, अपनी दादी दादे कन्नै, मम्मी कन्नै। इक शब्द एह्दे कोल बी सुनने आं। चल बच्चू पढ़। अजें 10वीं पढ़ा दी ऐ, छोटी बच्ची ऐ, लेकिन सत्संग सुनदी ना। मम्मी दी सना दी ही मिगी कि जिसलै महाराज थुआढ़ा सतवाह् औने आह्ला होंदा पंजाब च, ते फिर इन्नी खुश होंदी, इन्नी कि महाराज साढ़े औने आह्ले न। बड़ा चाऽ चढ़ी जंदा, ते जे कैंसल होई जाए ना, फिर बमार होई जंदी। फिर कैंसल होई गे, नेईं आया। चल पुत्तर, सना इक शब्द तू बी। साढ़े मकेरिये दे अग्गें हाजीपुर साइड दी बच्ची ऐ, बड़ा सुंदर ऐ। अपने दादी दादा कन्नै, मम्मी बी the आई दी ऐ। सना पुत्तर इक बारी, एह् बी शब्द सुनिए। एह् साढ़े बच्चे न, एह् साढ़ा इक परिवार ऐ। एह् जेह्ड़ा गुरु दा परिवार ऐ, ते गुरु दा परिवार, अच्छे अच्छे बूह्टे लग्गन, अच्छे अच्छे फल लग्गन, ते गुरु दा बगीचा अग्गें बधदा रहे। चल पुत्तर बोल, शाबाश। एह्दा नांऽ केह् ना? पनिका राजपूत। पनिका से बच्ची ऐ, एह् 10वीं पढ़ा दी ऐ। सुनो एह्दा बी भाव इक सुनो, फिर अग्गें जय श्री राम। मेरा रोम रोम हर्षाया है, मैंने ऐसा सारे साथ देना। पाया है, मेरा रोम रोम हर्षाया है, मैंने ऐसा सतगुरु पाया है, मैंने ऐसा सतगुरु शाबाश, ताली मारो भाई। शाबाश। तो मैं सना रहा हा एह् गुरु घर ऐ। साढ़ा सारें दा। ते जेह्ड़ा गुरु घर होंदा ना, ओह्दे कोला बड्डा परमात्मा दा डेरा कोई नहीं होंदा। सच। में इत्थै रौह्ना ना, ते में इसी भगवान दा घर, गुरु दा घर समझियै सेवा करना। काफी बच्चे लग्गे दे, बड़ी मेहनत कीती बच्चे, जेह्ड़े गुरु घर गी सुआरदे न। उस सुआद बक्खरा, मजा। जेह्ड़ी गुरु दी सेवा दा सुआद ऐ ना, उ'ऐ जेहा सुआद है गै कोई। तो एह् गुरु दा परिवार बधा दा ऐ। विदुर ते उद्धव दोए इक गुरु दे शिष्य हे, कृष्ण भगवान दे। जिसलै कृष्ण भगवान चली गे ना, ते दोए सदाई होई गे। एह् रौनकां गुरु कन्नै होंदियां। तुस बड़े भागें आह्ले ओ। में अग्गें कल गल्ल, मुख्तियार हे बैठे दे मेरे कोल कूला आह्ले, में आखा दा हा, "ओए, तुस कर्मे आह्ले, जि'नेंगी गुरु दा द्वारा बूहे च लब्भी गेदा।" महा, थुआड़े इन्ने पुन्न न, इन्ने पुन्न न कि जि'नेंगी गुरु दा द्वारा बूहे दे बिच लब्भी गेदा। नेईं ते उ'नें लोकें गी पुच्छो, जेह्ड़े लोक कोई वृंदावन जा दा, कोई हरिद्वार जा दा, कोई काशी जा दा अपने गुरु दा दर्शन करने वास्ते। ते तुसें ते बड़ा बूहे दे बिच गुरु घर मिले दा, एह् बड़ा बड्डा पुन्न ऐ। मिगी गल्ल इक चेता आई, गुरु लागै लब्भी जाए ते ओह्दे कोल, ओह्दे बी पुन्न होंदे न। मिगी इक गल्ल चेता आई, किन्ना किन्ना खर्चा करियै, किन्नी किन्नियां स्पैशल गड्डियां, लोक केड्डी केड्डी दूरा आए दे न, मिगी पता नहीं। 5-5, 6-6 घंटे लगदे इत्थै औंदे। इस कुड़ी दी दादी आई दी ऐ, दादा आखन लगे, "महाराज, बड़ी दूर सप्पे दे ओ तुस।" पता होंदा इन्नी दूर ओ, बड़ी दूर सप्पे दे। ते में सना दा हा, राधे राधे। ओम बोलो शंकर भगवान जय। खैर, में सोचेआ टैम मता होई गेदा, पर अजें 3 गै बज्जे न। भाई, जेह्ड़ा दूर आए दा ऐ, ओह् भोजन करियै ते जाई सकदा ऐ, जिन्न बेचारे ने कोई दूर जाना। तो में सना दा हा, कोई किन्ना अच्छा वातावरण ऐ, इ'यै नेहा मिलदा र'वै, एह् सारें कोला बड्डी भगवान दी कृपा। शिव जी आखदे गिरजा, पार्वती गी आखदे गिरजा, जिस घड़ी बंदे गी संत समागम मिले, सत्संग मिले, भोले बाबा आखदे, "पार्वती, ओह् घड़ी सारें कोलू उत्तम मन्ननी चाहिदी।" सब कोलू। रामायण च आखदे, संत समागम जैसा लाभ देवी दुनिया च कोई नहीं। भाई, इक गल्ल में इ'यां कल आखा दा हा, महा, मुख्तियार, तुस बड़े पुन्न कर्मे आह्ले ओ, जि'नें दूए बिच्चे गुरु दा द्वारा लब्भी। ते महा, जि'नें बेचारें दूरा आना होंदा, उ'नेंगी पुच्छो कि'यां आना होंदा। आखन लगे, गल्ल ते स्हेई ऐ महाराज जी, पर उ'आं इक गल्ल में दिक्खी ऐ, दीए दे ख'ल्ल न्हेरा होंदा, दीए दे ख'ल्ल ना न्हेरा होंदा नी। कैह्ली भला जुक्क जेह्ड़ी ना जुक्क, मंझा दे थना कन्नै चमकी दी होंदी, पर इन्नी बदकिस्मत होंदी, ओह् दुद्ध निं पी सकदी, उत्थै बी गंदा खून पिया दी, है ना? जित्थै अमृत, दुद्ध गी अमृत आखेआ। मते लोक जेह्ड़े कोल बेहियै फायदा नेईं लेई सकदे, दूरा दे लेई जंदे। पिच्छे जेही में इक जगह सत्संग करा दा हा, ते इक माई आखन लगी, "महाराज, मेरे चरण पागेओ।" महा, "पा।" जिसलै गेआ, माई ने मेरे पैर अत्थरुएं कन्नै धोते, अत्थरुएं कन्नै, पानिया कन्नै। जिसलै में बैठा, मिगी पता भी कुसै अंदर किन्नी श्रद्धा, किन्ना प्रेम ऐ, ओह् ते उसी पता होना। इन्ने अत्थरू बगे माई दे, इन्ने अत्थरू बगे कि मेरे पैर धोई ओड़े। में आखेआ, "माई, तुगी में पैह्ली बारी दिक्खेआ।" ते ओह् आखन लगी, "महाराज, मेरे घर अज्ज सतगुरु आया, एह्दे कोला बड्डी भी भागें आह्ली केह् आ?" में उस दिन समझनी अपने आप गी भागें आह्ली, जिस दिन कोई संत मेरे बेह्ड़े बड़दा ऐ। आखन लगी, "महाराज, में ना कट्टर ब्यासी।" महाराज चरण सिंह गुरु जी नाम लेआ। तो गुरु महाराज आखदे हे, संत घर आई जाए ते ओह्दे च गुरु गी दिक्खना, ओह्दा प्रेम दिक्खा दा भी। ते केह् आखन लगी, जिसलै सेवा सूवा करी लेई सारी, ते आखन लगी, "बाबा जी, इक आशीर्वाद देई जाओ।" में आखेआ, "हून पता नहीं में केह् आशीर्वाद मंगना।" कोई संसार दी चीजां ते अजकल लोक मंगदे, उ'नें नहीं मंगी। मां, केह् जे देने जोड़ी होग ते चलो। आखन लगी, "महाराज जी, मेरे घरा कोलू दूर ऐ ब्यास घर, ऐत ऐतवार सत्संग होंदा ऐ ते दूर भी जाई नहीं सकदे। जे में कुसै गी आखां, मिगी लेइयै कोई नहीं जंदा, दूर ऐ मेरे घरा कोल सत्संग ऐ। मन मेरा सत्संग च होंदा, पर में उत्थै पुज्जने गी बड़ी परेशान होंदी। एह् आशीर्वाद देइयै जाओ कि गुरु घर मेरे बूहे दे बिच बने।" गुरु घर मेरे बूहे बिच बने, में खूब सेवा करां। महाराज जी, ओह्दा विश्वास भाई, गल्ल ते ओह्दे विश्वास दी ऐ। चरण पाइयै बी आया, उस्सै मौके अनाउंस होई गेआ डेरे दा। जित्थै ओह् जंदी ही, ओह् ब्यास घर जगह थोह्ड़ी ही, घट्ट। ते मती जगह इ'नें चाहिदी ही। बाबा जी ने आखेआ, "भई, जगह मती खरीदो, उत्थै गुरु घर बनाओ।" ओह् गुरु घर त्रेवे दा चुकोआ ते दवानगढ़ चली गेई। कुत्थै? ओह्दे दूए दिन। दवानगढ़ ब्यास घर दिक्खेओ किन्ना सोह्ना। जिसलै सेई जंदे ओ नी, उस माई ने आशीर्वाद मंगेआ। हून पूरी होई गेई ऐ, काफी देर पैह्लें। महाराज, भगवान दी ऐसी ओह् जी, त्रेवे हे पैह्ले ब्यास घर, त्रेवे अजें बी ऐ, पर ओह् चकोआ ते ओह्दे मुंहै च बड़ी, बड़ी खुश होई। आखन लगी, "मेरी मनोकामना पूरी होई गेई, हून में खूब सेवा करां।" क्योंकि ओह्दी भावना पवित्र है ना, सच्ची ही। सच्ची भावना, पवित्र भावना जेह्ड़ी, ओह् परमात्मा तुरंत पूरी करदा। कोई बी करे, पवित्र भावना। जिदी भावना गंदी ऐ, भावना च अंतर ऐ, संसारी चीजां मंगने दी ऐ, ओह्दी भावना पूरी नहीं होंदी। जिदी उन्न केह् मंगेआ? सेवा, गुरु दी सेवा, ओह्दी पूरी होई। ओह्दी श्रद्धा प्रेम। कवि तां आखा दा हा, भागें आह्ले लोक न, जिंदे बूहे बिच गुरु ऐ, बड़े कर्म ऐ। पर मती जगह ऐसा होंदा ऐ, एह् निं दिक्खना कि साढ़ा अग्गें दी अक्खी लाइयै रक्खनी, अग्गें पता निं कि'यां नेहा समां होना, ते ना पिच्छे दी दिक्खनी। वर्तमान गी सुंदर बनाना। वर्तमान, जि'यां हून एह् वर्तमान दिक्खा दे अस, सत्संग होआ दा, अग्गें लोक बैठे दे न, इ'यै जीवन ऐ। वर्तमान गी गुलदस्ता बनाओ। भविष्य दी फिकर रक्खनी कि भविष्य कैसा हो। भविष्य पता नहीं, एह्दे कोल बी साढ़ा खराब होना ऐ। भविष्य गी बलगदे बलगदे वर्तमान बगाड़ी ओड़गे, केह् फायदा होगा? एह् नहीं आखना कि मैं बाद च भजन करंग, बाद च पता नहीं, एह्दे कोल बी औखे दिन आने ना, नहीं होना। मते बी लोक दिक्खे, जिसलै बमार होई जंदे ना, नेईं बेचारे कोल हिल्लन मिलन होंदा, उसलै उ'नेंगी कृष्ण चेता आंदा, उसलै उ'नेंगी गुरु चेता आंदा, उसलै बड़े रोंदे फिर। उसलै उ'नेंगी पता ऐ भी हून साढ़ा कृष्ण बगैरा कोई निं ऐ, गुरु बगैरा कोई निं ऐ। उसलै फिर बंदे दे अत्थरू बगदे ते बंदे गी याद रब्ब आंदा। पर जिसलै बंदा तंदरुस्त होंदा, उसलै उसी एह् गल्लां चेता निं आंदियां। उस समें बी दिक्खो, इक दिन ओह् समां हा, कोई कां हा ना, ते इक दिन अपना परिवार लेइयै ते ग्रां छोड़ियै जा दा हा। सुनेओ गल्ल थोड़ी। कां अपने परिवार गी लेइयै ते ग्रां छोड़ियै जा दा हा। रस्ते बिच कोयल मिली गेई। कोयल कावां गी पुछदी, "कावां, तू कुत्थै जा दा परिवार लेइयै?" आखा, "में एह् ग्रां छोड़ी ओड़ेआ ऐ, में हून होर कुतै जा दा।" उन्नै आखेआ, "कैह्ली?" आखदा, "इस ग्रां च इन्ने दुष्ट लोक न, इन्ने भैड़े लोक न, सब मिगी पट्टे मारदे न, खाने गी कक्ख निं दिंदे, सब पत्थर मारदे न। में एह् ग्रां गै छोड़ियै जा दा, इस ग्रां च दुष्ट लोक न, में जा दा छोड़ियै।" बट्टे मारदे न। कोयल ने आखेआ, "नेईं, छोड़ियै निं जाना।" कैह्ली? खरे तू अग्गें जागा ते अग्गें एह्दे कोला बी भैड़ा मिले। तू सिर्फ अपनी बानी बदली ओड़, अपना सुभाऽ बदली ओड़। कोयल ने आखेआ, "सुभाऽ बदल, एह् जेह्ड़ा तूं कड़ैं, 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 कड़ैं करना ना, एह्दे कन्नै तुगी बट्टे बजदे न। एह् हा, "में बी ऐ, में बी रौह्नी ऐ इत्थै। जिसलै में बोलनी ऐ कोयल, हर कोई मेरी आवाज सुनने गी तरसदा ऐ।" कोयल आखा दी, "मी बोलनी आं ते हर कोई मेरी आवाज सुनने गी तरसदा ऐ।" ते आखेआ में, "यार, तेरी आवाज कोयल आंह्गर लेखा ऐ। पर कावां, तूं कड़ैं कड़ैं करना, तां तुगी बट्टे बजदे। अपना सुभाऽ बदलो, रब दे बने रहो, राम राम जपो। थुआढ़े कोलों कुछ नहीं होना, जो उन्न करना ओह् होना। थोह्ड़े रब दे होइयै दिक्खो, रब दे बनियै दिक्खो, रब दी सेवा करियै दिक्खेओ, जिंदगी दे विच कदें बी तुस दुखी नहीं होई सकदे। एह् में पक्का आखना। दुखी उसलै साढ़ा जीवन होंदा जिसलै अस रब दे नां कोला दूर होई जंदे, परमात्मा दे नां। ते कोयल ने समझाया, "क्रैं क्रैं छोड़ी ओड़, मेरे आंह्गर लेखा बोला कर, हर कोई तुगी पसंद करे।" एह् नहीं दिक्खना, बुढ़ापे बिच राम राम जपगे, बुढ़ापा खरे ते तूं भैड़ा होना ही। अज्ज गै शुरू करनी, अज्ज गै कीते दा जेह्ड़ा ना, अगला रस्ता परमात्मा थुआढ़ा साफ करी ओड़ग। तो अगला कार्यक्रम सुनी लैओ, फिर ओह्दे बाद च आरती करने आं। अज्ज थक्के दे आं, रातीं बी काफी टैम होई गेआ हा त्यारी श्यारी करदे। 2 तरीक कथा बौह्नी ऐ पुरखू बड़ी, शिव महापुराण दी कथा। एह् सावन मास ऐ, एह्दे च शिव जी दी कथा चला दी ऐ, शिव पुराण दी कथा चला दी ऐ। भोजन करियै सारे जाएओ, भोजन कीते बगैर कोई नहीं जाए। मैं थुआड़े घर खाइयै औना, तुस भी इत्थै खाइयै जाएओ। अज्ज दा जेह्ड़ा लंगर ऐ, लंगर दा प्रसाद, दोए दालां, अंबल, राजमा, शैल रुट्टी बनी दी ही भाई, पैह्लें दस्सो। अजें मी ते खाद्धी निं, तुसें खाई लेई दी ऐ, में निं खाद्धी अजें। शैल बनी दी ही ना? हत्थ खड़े करो हां। अच्छा, अज्ज दा जेह्ड़ा लंगर प्रसाद ऐ, सारी व्यवस्था एह् साढ़ी सृष्टा देवी, साढ़ी संगत अग्गें बौंह्दी ही सारे कोल। वीडियो बिच बी दिक्खना ते इ'यां हसदी ऐ, थोह्ड़े दिन पैह्ले बेचारी पूरी होई गेई, कोई 6 म्हीने होई गे, 4-5 म्हीने। बड़ी अच्छी कुड़ी ही, बड़ी अच्छी। जिसलै में महंत बनेआ ना, उसलै ओह् बमार होई गेई। हरिद्वार गेदी ही साढ़े कन्नै, बमार होई गेई ते आखन लगी, हॉस्पिटल दिल्ली ही, आखन लगी, "मेरा गुरु महंत बनेआ, मी घर लेई चलो।" डाक्टर मना करन, आखन, "नेईं, मिगी बड़ी खुशी ऐ।" ओह् किन्ने कर्मे आह्ले, ओह् दिक्खा दी होनी ना ओह्दे च मोबाइल च उत्थै, आखा दी, "किन्ने कर्मे आह्ले लोक न जेह्ड़े मेरे गुरु गी महंत बनदे दिक्खा दे, मिगी लेई चलो उत्थै।" बड़ा चाऽ हा उसी, पर ओह्दी बेचारी दे दिन पूरे होई गे। कूला दी सैह्लियें दी कोठे दी कुड़ी ते चक माजरे ब्होई दी। कुलविंदर सिंह ओह्दा घर आह्ला अज्ज इत्थै सेवा करा दा सारा परिवार। एह् लंगर सारा कुलविंदर सिंह ने अपनी पत्नी दे नांऽ दा लाया, अपनी घर आह्ली दे नांऽ दा। सृष्टा देवी दा वास सुर्गें दे विच होवे, गुरु लोक विच ओह्दा वास होवे। हर म्हीने ओह् ओह्दे नांऽ दा प्रसाद लांदे न एह्दा। फ्रूट बी काफी लेआंदा उ'नें। आखा दा, "मेरी घरै आह्ली ही, मिगी भुलदी निं ऐ। में जिन्ना चिर रौह्ङ, ओह्दे नांऽ दा प्रसाद लांदा रौह्ङ।" इ'यै नेहा प्रेम दौनें जीवियें दा होना चाहिदा। सच्च निं आखदा। ते अज्ज दा जेह्ड़ा लंगर ऐ सारा ओह्दी तरफा, सृष्टा देवी दे नांऽ दी इक ताड़ी मारो। एह् प्रार्थना करो कि ओह्दा वास भगवान शिव जी दे घर होवे, शिव लोक विच ओह्दा वास होवे। बड़ी अच्छी कुड़ी ही, सारें कोलू अग्गें बैठी दी होंदी ते खुश होंदी, नचदी। अज्ज बी मिगी ओह् इ'यां हसदी लब्भा दी, इ'यां यकदम बचारी बोली। ते लंगर सारा ओह्दी तरफा हा। अज्ज जिन्ना बी संगत दा भंडारा जो होया, एह् जेह्ड़ी गुरु पुन्नेआ होंदी ना, एह् चेले दी होंदी ऐ भाई। एह् जेह्ड़ा गुरु दा ध्यार होंदा, शिष्यें दा होंदा। इस ध्यार गी चेले खूबसूरत बनाना। इस साला च इक चेले लेई ध्यार दित्ते दा परमात्मा ने कि अपने गुरु दा ध्याड़ा मनाना। जेह्ड़ा विष्णु जग 9 दिन होंदा, ओह् साढ़ा होंदा, ओह्दे च असें ढिल्ल मारनी होंदी। लेकिन जेह्ड़ा गुरु पुन्नेआ होंदा, ओह् शिष्य दा होंदा, एह् चेले दा होंदा। एह्दे शिष्य दे अंदर बड़े बड़े अच्छे भाव औंदे, सुंदर सुंदर भाव औंदे। अस गुरु दा कारज सोह्ना करचै, गुरु दा कारज सोह्ना मनाचै, एह् चेले दी भावना ऐ। एह् दिन गै चेले दा होंदा, चेले लेई दिन होंदा, अपने गुरु दा दिन मनाना। और गुलाब जामुन दा जेह्ड़ा प्रसाद ऐ, गुलाब जामुन थ्होए तुसें? थ्होए नेईं? नेईं थ्होए? गुलाब जामुन नेईं थ्होए? थ्होए ना? हां। जेह्ड़ा गुलाब जामुन दा प्रसाद ऐ, ओह् साढ़ी रजनी देवी ब्यासपुरा दी, ओह्दे नांऽ दी ताड़ी मारो। ब्यासपुरा दी रजनी देवी चली गेई, इत्थै ऐ। खड़ी हो, हां, खड़ी हो। एह् कुड़ी ऐ, एह्दे दर्शन करो। हर साल गुरु दे ध्याड़े पर गुलाब जामुन लांदी ऐ। परमात्मा इसी खूब देवे, एह्दे अन्न धन दे भंडार भरियै रक्खे, एह्दी कमाई च बरकत पाए। जेह्ड़ा गुलाब जामुन दा प्रसाद ऐ, ओह् इस कुड़ी दी तरफा। ताड़ी मारी ओड़ो। फिर जल जीरा भी तुसें पीता होना, पीता जल जीरा। ओह् साढ़े इस आश्रम दे बच्चे ने, सब कुआरे, ओह् सब मलंग, जेह्ड़े आश्रम च भांडे भूंडे मांजदे नी एह् जग च 9 दिन, इ'यां टीम जेह्ड़ी चंगी, उ'नें अपनी टीमा दा नाम पता केह् पाए दा? भुक्खे नंगे दी टीम। ताड़ी मारो भुक्खे नंगे दी। हर साल ओह् गुरु पुन्नेआ पर न्यूडल लांदे हे। इस बारी उं'दे च दो, चार, पंज बच्चे नौकर होई गेदे न, उं'दे कोल बचैरें कोल टैम है नहीं। आखा दे पैसे हून न्यूडला लेई इत्थै रौह्ने पौंदा। इस बारी उ'नें जल जीरा लाया ओह्दी जगह। उं'दे नांऽ दी ताड़ी मारो। एह् टीम ऐ साढ़े आश्रम दे बच्चे, एह् मतलब साढ़ी संगत दे गै बच्चे। उं'दे माता पिता इत्थै जुड़े दे न, अग्गूं उं'दे बच्चे ध्याड़ी धप्पा बचैरे ला दे, कोई नौकरी करा दा, कोई ध्याड़ी धप्पा ला दा, ओह् थोह्ड़े थोह्ड़े पैसे जोड़ियै ना, एह् सारा जल जीरा 2000 बोतल उ'नें भेजेआ हा सारी संगत वास्ते। आखले महाराज, उं'दे च पंज सत्त नौकर होई गेदे न, ओह् सोचा दे कि इत्थै न्यूडल लाचै ते फिर लब्भना पौंदा। इस करियै महाराज माफ करेओ, साढ़े कोल टैम निं होआ, जल जीरा लाया। उं'दे नांऽ दी तारीफ मारो। फिर अग्गें आई गेई आइसक्रीम। आइसक्रीम भी खाद्धी होनी। आइसक्रीम। साहब जी अग्गें आओ ना, इद्धर गेदे साहब जी। चली गे ने साहब। मिगी नांऽ दस्सो, कोह्दा कोह्दा नांऽ? नांऽ दस्सो, नांऽ दस्सो, कोह्दा कोह्दा ऐ? तो होर बी प्रसाद ऐ भला। तो ओह्दे बाद च साढ़ा जेह्ड़ा फल फ्रूट प्रसाद ऐ, तकरीबन एह् सांझा गै ऐ सारें दा। हून में आखेआ, अंदरा लेआओ, फिर बंडी ओड़ो, फ्रूट बंडो। कुछ साढ़े रठाने दी संगत ऐ, दो चार जने, ओह् थोह्ड़े थोह्ड़े पैसे पाइयै फल फ्रूट भेजदे न, जेह्ड़ा उत्थै में प्रसाद देना। हां भाई, जेह्ड़ी आइसक्रीम दा प्रसाद ऐ, साढ़े कृष्ण साहब, साढ़े मास्टर वेदपाल रठाने दे, तो साढ़े मैजर साहब त्रेवे आह्ले, इ'नें त्र'ऊं बंदें आइसक्रीम लाई, उं'दे नां दी ताड़ी मारो। गोल गप्पे दा बी प्रसाद तुसें खाद्धा होना, गोल गप्पे। ओह् प्रसाद साढ़े रठाने दे किस्सा एंड पार्टी, एह् बी पंज सत्त जने मिलियै गोल गप्पे दा प्रसाद हर साल लांदे न, क्योंकि मेरे कोल प्रसाद आह्ले बड़े बंदे औंदे न, पर में आखना इन्ना करगे केह्? इस करियै अस एह् चेले दा ध्यार होंदा, एह् जेह्ड़ा गुरु पुन्नेआ दा ध्यार ऐ, एह् शिष्य दा होंदा। शिष्य अपनी नेक कमाई, अपनी ईमानदारी दी कमाई जेह्ड़ी ऐ, ओह् गुरु घर च लाइयै अपना कल्याण करदे न, अपना भला करदे न। परमात्मा इं'दे अन्न धन दे भंडार भरियै रक्खे। शिष्य कौन होंदा? में जिसलै नाम दिन्ना ते में आखना होन्ना, सेवा, सत्संग ते सिमरन, त्रै चीजां जरूर होनी चाहिदियां बंदे कोल। हर गुरु आखदा, हर गुरु। पैह्ली सेवा, सेवा कैह्दी? तन कन्नै, शरीर कन्नै। शरीर तंदरुस्त ऐ ते गुरु घर दी सेवा, गुरु दी सेवा होंदी। जेह्ड़ी गुरु घर च असें सेवा करनी ऐ, ओह् गुरु दी सेवा। एह् लाइव चला दा, तुसें लोक दिक्खा दे न। शरीर, तन, फिर मन, मन दी सेवा। मन कन्नै सेवा केह् होंदी? जि'यां इक चेली बेचारी मेरी आखा दी, चेला ते चेली, ते महाराज साढ़े कोल देने जोड़ा कुछ निं ऐ, ध्याड़ी धप्पा लाने आं, पर अस भगवान अग्गें मत्था टेकने आं, एह् भगवान साढ़े गुरु दा कारज जेह्ड़ा ओह् शैल करी ओड़े। एह् होई गेई मन दी सेवा। किन्नी सुच्ची भावना, किन्नी पवित्र भावना। एह् होई गेई मन दी सेवा। कि नेईं कोल होवे, कोल नेईं होवे ते परमात्मा अग्गें प्रार्थना करनी ऐ, परमात्मा साढ़े गुरु दा कारज बधिया करेआं। भगवान आखदा, इसी गुरु कन्नै प्रेम ऐ, एह्दा भला करी ओड़ो। गुरु दा कम्म सवारना, मन कन्नै गै सवारी ओड़ना। ओह् मिगी आखा दे, अस इ'यै आखने आं, भगवान, अस तन कन्नै बी नेईं सेवा करी सकदे, पर मन दी सेवा, एह्दे कन्नै बी मन पवित्र होंदा। एह् कोई साढ़े गुरु दा कारज होवे ते शैल गुरु दा कारज होवे, एह्दे कन्नै मन साफ होंदा, पवित्र होंदा। मन गी शुद्ध जेहा रक्खना, मन गंदा निं होन देना। गंदा मन बंदे गी नरका च लेई जंदा। तीसरी सेवा धन दी। जेह्ड़ा अस पैसा कमाने आं, ओह्दे च कुछ अपना ईमानदारी दा हिस्सा गुरु घरा लेई कड्ढना कि गुरु घर दी सफेदी, गौशाला, जेह्ड़े इत्थै कार्यकर्ता न उं'दे लेई, होर गुरु घर दे बड़े खर्चे होंदे। जेह्ड़ा गुरु घर दा, ओह्दे खर्चे बड़े होंदे। ओह् अपनी नेक कमाई चों ओह्दे च कुछ देना, ते साढ़ी कमाई जेह्ड़ी ऐ गुरु घर च लग्गे, उसी आखदे धन दी सेवा। ओह् धन दी सेवा। कोई सफेदी लेई, कोई लंगर लेई, कोई भी व्यवस्था होए, हवन लेई, उसी सेवा ओह् करी सकदे जिंदे कोल धन होवे। जिंदे कोल नेईं होवे, ओह् भगवान अग्गें प्रार्थना करे कि साढ़े गुरु महाराज दा विष्णु जग पिछले साल कोलों भी बधिया होवे, ओह्दी भी सेवा लग्गी होवे। हुन तुसें पता, एह् जगह सिद्ध होई गेदी ऐ, क्योंकि हजारें दे स्हाबा साधु संत इत्थै औंदे न। हर साल बधिया गै होआ दा कम्म। एह् उ'नें लोकें दे गै आशीर्वाद न, प्रार्थना न, परमात्मा अग्गें करदे न ओह्। तो एह् सेवा जेह्ड़े लोक करदे न, दिक्खो, एह्दे बिच सारा शिष्यें कीता, चेलें कीता, नां कोला गुरु महाराज दा चला दा। लंगर शिष्यें कीता, गोल गप्पे चेलें लाए, गुलाब जामुन चेलें लाए, जल जीरा च, एह् चेलें दा ध्यार होंदा कि अपनी कमाई नेक इ'यै लेई जगह लग्गे, अपना कल्याण होऐ। ते गुरु घर दी सेवा, गुरु दी सेवा। मैं तुसेंगी सनां हून, पिछले हफ्ते मैं सतवाह करा दा हा दतारपुर मकेरिये, बड़ी बड्डी गद्दी ही। रुट्टी खाइयै जाएओ बच्चे, रुट्टी खाइयै जाएओ। जाओ, सवेला सवेला। तो बड़ी बड्डी गद्दी ही, बड़ी बड्डी गद्दी, कम से कम भी 600 साल परानी गद्दी। सुनियो, जेह्ड़ा पिछले हफ्ते मैं शिव पुराण करा दा, उत्थै 35-40 बंदे दी कमेटी ही। पर सतवाह उ'नें इक कल्ली जनानी ने करवाया, सुनीता देवी, ओह्दा नांऽ सुनीता देवी, कल्ली ने करवाया। इन्नी सौखी बी है नहीं बेचारी, इ'यां नार्मल साढ़े आंगर लेखा। पर कल्ली ने 9 दिन कथा कराई ते गद्दी पर कराई, बड़ी बड्डी गद्दी। मैं दिखदा रेहा, ते मी उत्थै रौंह्दा रेहा आश्रम च, जित्थै सतवाह होआ दा हा, शिव पुराण। चलो, ठीक, ठीक। तू घर घर आए, ठीक है? घर घर। तो मी केह् दिक्खना, 4 बजे बी उट्ठना सवेरे। अग्गें जनानियां गुरु घर दे बिच कोई पोचे मारा दी, कोई झाड़ू मारा दी, 4 बजे सवेरे। घर च मकाए दा, इ'यां गुरु घर कि इक कक्ख निं लब्भा दा, इक कक्ख। फिर उं'दे बच्चे आई जाने, शामीं बच्चे आई जाने उं'दे सारे। पूरे पिंडा ने कट्ठे होइयै आरती करनी, बच्चे, सारे परिवार। 4 बजे में आखां, आश्रम च इक इ'यां कक्ख नेईं हिल्लन, इक कक्ख, इन्नी सफाई। में पुच्छेआ, महा, एह् जेह्ड़ियां जनानियां 4 बजे इत्थै पोचे मारा दियां होंदियां, सेवा करा दियां, कुत्थूं औंदियां एह्? रातीं ते कोई निं होंदा इत्थै। आखदे, महाराज, एह् सब लोकें, एह् गुरु गद्दी ऐ साढ़ी, साढ़े गुरु दी गद्दी ऐ। ते माए तनखाह् लैंदियां होंदियां, कोई पैसे लैंदियां? आखदे, कोई पैसा नहीं लैंदियां, फ्री सेवा, फ्री। इक कक्ख केह् ऐ गुरु घर च खिल्लरी ऐ, इन्नी सफाई। रूह खुश होई गेआ महाराज। इन्ना साफ सुथरा गुरु घर रक्खे दा, ते कोई सद्दा दा थोड़े, आपूं सद्दियै सेवा थोड़े होंदी, अपने आप जेह्ड़ी सेवा होंदी। माइयां लग्गी दियां सेवा करा दियां। हून 9 बजे, 4 बजे उट्ठियै माइयां आई जंदियां सेवा करन। एह् गुरु घर उ'ऐ साफ सुथरा होंदा जित्थै चेले ज्ञानी होन, अच्छे चेले होन। जित्थै चेले आलसी, प्रमादी होन, ओह् गुरु घर उजड़ी जंदे। गुरु घर दी सफाई पर पता लगदा कि इस गुरु दे चेले अच्छे न। अज्ज साढ़े आश्रम दी तरीफ बाहर होंदी ऐ। पंजाब दा बी लोक आखदे, हून जित्थै बी करी आया, ओह् आखा दे, "इक बारी चलो गुरु दे डेरे, दिक्खो मूर्तियां उत्थै।" कैली के अच्छी संगत होवे ते गुरु घर गी सांभ देना चाहिदा। एह् ते संगत ने सांभना ऐ। तो में आखेआ, "कोई पैसा लैंदे?" कोई आखै, "कोई पैसा नहीं लैंदे, सब फ्री सेवा, फ्री सेवा।" क्या मौज ऐ महाराज, नजारा ऐ। पंजाब च एह् चीज दिक्खी ऐ में, सेवा बड़ी। तो गुरुएं दा आशीर्वाद ऐ। उत्थै हर बंदे दी सेवा दी भावना ऐ। तन मन धन कन्नै रज्जियै सेवा करदे। हून उस कमेटी ने भागवत कथा लेई ऐ नवंबर म्हीने। उस गद्दी दे उप्पर, बड़ी बड्डी गद्दी ऐ, उ'नें लोकें आखेआ कि महाराज जी, पैह्ली बारी असें इ'यै लेई कथा सुनी ऐ, पैह्ली बारी। सतवाह् बड़े कराए, लेकिन अज्ज पता लग्गा कि सतवाह् केह् होंदा। फिर टैम तो में तां सना दा हा, बाहर जाइयै बंदे गी बड़ा ज्ञान होंदा। जिसलै बाहरा दी गद्दियां दिक्खो ते बंदे गी बड़ा ज्ञान होंदा, क्योंकि अच्छे गुरु दे चेले भी अच्छे होंदे। जेह्ड़ा अच्छा गुरु होवे, ओह्दे चेले चंडे दे होंदे। चेले गी चंडियै रक्खो। अच्छे चेले थोड़े होन, अच्छे, ते बड़ी भीड़ होवे, कुसै कम्मा दी नहीं होवे, उसी कोई फायदा नहीं। तां गुरु गोबिंद सिंह ने आखेआ, औरंगजेब ने आखेआ, "मेरे कोल 40 लक्ख फौज ऐ, तेरे कोल 40 बंदे, मेरे कोल 40 लक्ख, तेरे कोल 40 बंदे, मेरा मुकाबला कि'यां करगा?" तो गुरु गोबिंद सिंह ने आखेआ, "1.25 लाख से एक लड़ाऊं, तब गुरु गोबिंद सिंह कहाऊं।" तेरे कोल 40 लक्ख ऐ, मेरे कोल 40 न, पर मेरे 40 चेले मजबूत न, मेरे 40 चेले पक्के न। ओह् बोली निं सकदे। हां, ठीक ऐ, रुट्टी खाइयै जाओ, लंगर खाइयै जाना। तो मैं इ'यै आखना, बड़ी किरपा वाहेगुरु दी, अकाल पुरख दी, सतगुरु दी, कि अच्छे चेले न मेरे कोल, ते अच्छे चेले होन ते अच्छा कार्य होंदा। जिसी याद करां, ओह् बी हाजर होई जंदा सेवा दे बिच, तां कम्म चलदे न। मी केह् देआ दा ऐ, लेकिन अपने गुरु कन्नै प्रेम ऐ ते गुरु घर दी सेवा तन मन धन करा दे न, तां गै भाई एड्डे एड्डे कारज इत्थै होंदे न। हून सुनो, 2 तरीक, 2 तरीक तुस निं बोलो, जेह्ड़े जा दे न, उं'दा 6-6 घैंटे दा रस्ता ऐ। तुस कैह्ली बोला दे ओ? तुस ते दूए जाना। जेह्ड़े बेचारे जा दे न, उ'नें 6 घैंटे बाद अपने घरें पुज्जना ऐ। मिगी पता ना, मिगी 6 घैंटे च पुज्जना ते उ'नें बी इन्ना गै पुज्जना। 6-6 घैंटे दे इं'दे रस्ते न, तुस निं दिक्खो भी ओह् जा दे न ते अस गै भी निकलगे। इत्थै कदें-कदें मौका लभदा तुसें गी सुनने गी। लाभ ते बाहरा ही दुनिया लेई, तुस किस कम्मा दे ओ? तां मैं आखा ना, लाभ लै करो, फायदा लैओ। इक दिन एह् बी समां निं थुआढ़े हत्थ रौह्ना। तां कबीर ने आखेआ, "अब पछताए क्या हुआ जब चिड़िया चुग गई खेत।" जिसलै संत चली जंदे, फिर बंदा पछतांदा, चिड़ियें खेत चुगी ओड़े दा होंदा, फिर पछताने दा केह् फायदा? तो सुनो हुन, 2 तरीक शिव पुराण दी कथा बौह्नी ऐ। यानी कि तुस लोक टीवी च दिखदे ना, पता लग्गी जाए। अपने घर गै सुनी लै करो ते लागे होने ते इ'यां जा करो। 2 तरीक अगस्त दी कथा बौह्नी ऐ पुरखू गढ़ी। पुरखू दे कोल गढ़ी ऐ, राम मंदर दे बिच 2 कोलू लेइयै 8 तरीक तक शिव पुराण दी कथा, सावन मास ऐ। 8 तरीक ओह् समाप्त होनी ऐ। 3 तरीक एह् निं सोचेओ भी सत्संग इत्थै नेईं होना, इत्थै बी होना। मत तुस सोचो भी महाराज ने 2 तरीक बोलेआ ते खरे इत्थै ना हो, इत्थै बी होना। एह् ते फिक्स डेट ऐ, 3 तरीक ते रब्ब दा डेरा ऐ। पुरखू गढ़ी 2 कोलू लेइयै 8 धोड़ी अपने घरें बेहियै सुना करो। फिर 9 कोलू लेइयै 15 धोड़ी सौन म्हीना, सौन म्हीना शिव जी दा म्हीना। 9 तरीक शिव पुराण दी कथा बौह्नी काठगढ़ मंदर दे बिच। आप शंभू मंदर ऐ हिमाचल दे बिच। काठगढ़ गेदे नी? हत्थ खड़े करो जेह्ड़े जेह्ड़े गेदे। आप शंभू जित्थै होवे ना, आप शंभू जेह्ड़ा धरती फाड़ियै निकले दा होवे, उत्थै 4-4 योजन एरिया जेह्ड़ा ओह् तीर्थ होंदा ऐ, महातीर्थ। उत्थै शिव जी आपूं निकले दे न, शिव पार्वती आपूं जुड़ी जंदे, आपूं अलग होई जंदे। सावन मास बिच बड़ा बड्डा उत्थै मेला होंदा ऐ, बड़ा बड्डा। सोमवार ते उत्थै दर्शन नहीं होंदे। 12 बजे रातीं लैनां लग्गन लगी पौंदियां न, 12 बजे, ते खरे दिनें दे 12 बजे नंबर आंदे, क्योंकि आप शंभू है ना। 9 तो लेइयै 15 ध्याड़ी काठगढ़ शिव पुराण दी कथा है, 7 दिन। ओह् बी दिक्खेओ, कन्नै आप शंभू दे दर्शन करा करेओ रोज टीवी दे बिच। रोज आरती पूजा करा करनी ऐ मैं उत्थै, कन्नै ओह् दिक्खा करेओ, कन्नै टैम होग ते दर्शन बी करी आएओ। 7 दिन मैं उत्थै गै होना ऐ, लंगर पानी सब कुछ होना ऐ। दर्शन करो, लंगर खाओ ते नंद लैओ काठगढ़ हिमाचल दे। जरूर सुना करो। सत्संग निं छोड़ना, सत्संग कन्नै गै बंदे दा जीवन। फिर ओह्दे बाद च अपना जागा जेह्ड़ा अखनूर आश्रम दे बिच, रुद्र जग, इत्थै विष्णु जग होंदा। नमें शैह्र आश्रम दे बिच नवचंडी जग होंदा, उत्थै माता दा जग होंदा नमें शैह्र, इत्थै विष्णु जग। जेह्ड़ा अखनूर शुरू कीते दा असें, त्रीया जग ऐ, ओह् रुद्र जग, शिव जी दा जग, शंकर भगवान दा जग। शंकर भगवान दी पूजा दा मजा बड़ा, कोई पाप निं रौंह्दा। तो 4 अक्तूबर कोला लेइयै 10 अक्तूबर, 12 अक्तूबर ताड़ी रुद्र महायज्ञ अखनूर आश्रम च जेह्ड़ा ओह् शुरू होना इस बारी, 9 दिन, जिंदी कलश यात्रा 4 तरीक होनी। कलश यात्रा च जि'यां हर साल तुस जंदे ओ गड्डियां करी, इ'यां सारें जाना दरेआ अखनूर चंद्रभागा, पैदल जन्ने आं, हर साल जन्ने आं। ढोल बाजे होंदे न, झंडे फड़े दे होंदे न, चंद्रभागा दा जल भरने आं। तो 4 अक्तूबर गी चेता रक्खना, सारें अखनूर औना कलश भरने लेई। गुरु महाराज दा शोभा बधान, परमात्मा थुआड़ी बना। ते ओह् जग जेह्ड़ा ऐ, 4 कोला लेइयै 12 तरीक तक अखनूरा दा जग आश्रम दे बिच। इस बारी ते खैर कमरे बी बनी गे न उत्थै। पैह्ले ते अस इ'यां टैंट गै लाइयै बौंह्दे रेह् आं 2 साल। इस बारी कमरे बनी गे न, बाथरूम बनी गे न, चार दवारी होई गेई ऐ, सब कुछ होई गेआ। अजें 2 साल गै होए। क्योंकि ओह् लोक टीवी च दिखदे हे ना बेचारे, ते ओह् आखदे, "महाराज, जि'यां तुसें रीहे लीला लाई दी, नमें शैह्र लीला लाई दी, इ'यां अखनूर बी लाओ।" बड़े चिरा दा मेरे मगर लग्गे दे, बड़े चिरा दा। चलो, भगवान ने उं'दी बी सुनी लेई। ओह् दिखदे हे ना, ते चलो, उ'नें जगह दान कीती ते अज्ज ओह् उत्थै बी आश्रम बनी गेआ। ते जेह्ड़ा बाहेआ, ओह् नरोआ। इस करियै जेह्ड़ा खड़ोया, ओह् नरोया। चलदे रौह्ना, जिन्ना चिर शरीर तंदरुस्त ऐ, इन्ना चिर बौह्ना निं, चलदे रौह्ना। जिसलै भलेआं डैड होई जा, ते फिर दिक्खेआ जाएगा। पर अपनी सेवा पूरी करनी। जि'यां तुस मिगी दिखदे ओ, मैं दिन रात निं बौंह्दा, दिन रात दिक्खो तुस, सवेरे पूजा च बेही जाना, फिर हवन करना, फिर 4 घैंटे कथा च बौह्ना। इक मिंट तुस मिगी बेह्ला निं दिखदे। दिखदे तुस बेह्ला? सवेरे आई जाओ मेरे कोल, रातीं सिद्धा तुसें गी बेह्ला निं लब्भग, क्योंकि जिन्ना चिर शरीर चला दा ऐ, खूब मेहनत करो। नेईं जिसलै चलेआ ते रब दे तवक्के, फिर उद्धरा बी माफ, इद्धरा बी माफ। इ'यां बनो, आलसी निं बनना। आलसी बंदा जेह्ड़ा, उसी अपने आप परमात्मा दूर करी ओड़दा। आलसी निं बनो, नरोए रहो। तो एह् सूचना हा। आओ, हून इक भजन गाने आं, ओह्दे बाद आरती करने आं ते फिर अपने अपने घरें। परमात्मा तुसें तंदरुस्त रक्खे, गुरु महाराज दी थुआड़े उप्पर होर किरपा बनी रवे। इ'यां गै तुस गुरु दे डेरे औंदे रवो, इ'यां गै सत्संग सुनदे रवो। सत्संग सुनदे सुनदे भगवान दे घर जाना, एह् बड़ी बड्डी गल्ल ऐ। सत्संग कोला दूर निं होना, सत्संग कोला दूर होया बंदा ते गेआ। इ'यै आखेआ, "रब, मिगी सत्संग कोला दूर निं करें।" गुरां ने जगाया मूरख, फिर सो गया। गुरां ने जगाया मूरख, फिर सो गया। उठ मना परदेसिया, सवेरा हो गया। उठ मना परदेसिया, सवेरा हो गया। गुरां ने जगाया मूरख, फिर सो गया। गुरां ने जगाया मूरख, फिर सो गया। उठ मना परदेसिया, सवेरा हो गया। उठ मना परदेसिया, सवेरा हो गया। तुसें सनाना, गुरां ने जगाया मूरख, फिर सो गया। बड़ी शैल शब्द न एह्। गुरु ते जगान आए दा ऐ। में हून जित्थै दो कथा करी आया, ओह् थोह्ड़ी नमीं जगह। उस इलाके दे बिच लोक आखा दे, "एह् संत सप्पे दा बुत्ते हे, एह् सप्पे दा बुत्ते हे।" ते रमायण दे बिच लिखे दा, महाराज जी, जेह्ड़ा पुजारी ही ना उस आश्रम दा, पुजारी, मेन महंत संत जेह्ड़ा महंत, आखा जिसलै में दो दिन सत्संग सुनेआ ते में अपने डेरे भगवान अग्गें, सतगुरु अग्गें प्रार्थना कीती, "हे सतगुरु, एह् संत बार-बार साढ़े इलाके च औना चाहिदा।" ओह्दे भगवान की, तुसें मेरी यूट्यूब च बी सुनी होनी। उस महंत ने सत्संग सुनेआ ते भगवान अग्गें गद्दी पर प्रार्थना कीती, "एह् जेह्ड़ा संत ऐ, साला च दो बारी साढ़े इलाके च औना चाहिदा, तां इलाके दा कल्याण होई सकदा।" हून फिर 22 नवंबर गी में हा साला च दो बारी निं, खरे चार चक्कर लग्गी जान। आखा दे संत इ'यै लेआ कुत्थै छप्पे दा ऐ? सज्जनो, जेह्ड़ी सच्चाई होंदी ना, सच्चाई आस्ता आस्ता प्रगट होंदी। अज्ज जिद्धर जा, बस इक कथा लोक सुनदे न, दूई बारी फिर ओह् सदाई होई जंदी। दूई बारी फिर ओह् लोक कुतै जाने जुने रौंह्दे नेईं। केह् चीज ऐ एह्? एह् चीज केह् ऐ? भक्ति। भक्ति करो। श्री राधे। लोक भगवान अग्गें प्रार्थना करन लगी पे न, अपने अपने इष्ट भगवान अग्गें प्रार्थना करन लगी पे न कि एह् संत बार बार साढ़े इलाके च औना। भगवान अग्गें प्रार्थना करा दे। क्योंकि लोकें गी कुछ लब्भा दा ऐ, लोकें गी लब्भा दा ऐ। आत्मा दी खुराक केह् ऐ? परमात्मा दा। तां में आखा दा हा, सच्चे संत उसी को मिलते हैं जिस पर राम जी की कृपा होती है। ये रामायण च लिखे दे, सच्चे संत उसी को मिलते हैं जिस पर राम जी की कृपा होती है। इन्ने ताड़े नहीं मिलते। जय हो। हरि बोल साहब। गुरां ने जगाया मूरख, फिर सो गया। गुरां ने जगाया मूरख फिर सो गया। उठ मना परदेसिया सवेरा हो गया। उठ मना परदेसिया सवेरा हो गया। नाम वाली लाही तेरे अंदर चढ़ी ऐ, नाम वाली लाही तेरे अंदर चढ़ी ऐ। ओ सतगुरां दी कार बूहे अग्गे खड़ी ऐ। ओ सतगुरां दी कार बूहे अग्गे खड़ी ऐ। बोलो शंकर भगवान की जय। आओ, इक भजन, समां बी I गेआ, बी दिक्खेआ हून ना, दिक्खेआ हून ना, इ'यां स्हाब दा। एह् लाश ते आई होनी ऐ, भी जिसलै रश घटी जाग। केईं ते इ'यै लेह् बी हैन जेह्ड़े सोचदे कि लास्ट च जागे, जिसलै रश नेईं रौह्ग। ते साढ़ी समां बी पठानकोट तों आई ऐ, इक भजन समां कोल सुनने, फिर आरती करने आं। क्योंकि तुस हून, चलो, समां जी इक भजन सनाओ, फिर आरती करने आं। हां भाई, सतवाह् सतराइयें बी ऐ, किन्नी तरीक ऐ? हैं? हां, एह् पूरा सारे मारा दा। 23 अक्तूबर, 23 अक्तूबर कोला लेइयै अग्गें 7 दिन लाई लैओ, सतराइयें मंदर दे बिच। 23, 29, सतराइयें नमें शैह्र, जेह्ड़ी नमें शैह्रा दी संगत ऐ उं'दे लेई। हून गुरु महाराज दे दर्शन तुसें घट्ट घट्ट गै होआ करने। हां, पर तुसें टीवी च रोज दिक्खा करना, टीवी च रोज सुना करो डोली। ओह्दे बाद च इक सतवाह् जीवन नगर बी ऐ, सुनीता दे घर, ओह्दी कुड़ी दा ब्याह्, उन्न कुड़ी दे ब्याह् दा सतवाह् करवाना। आखदे केह् करने, गाने गूने गवाइयै महाराज दा सतवाह् करवाने आं ते नजारे लैने आं। बड़ी अच्छी सोच ऐ। ओह्दे बी सतवाह् जीवन नगर बी ऐ जम्मू। कुड़ी दे ब्याह् दा सतवाह्, ब्याह् कोला पैह्लें सतवाह् ते फिर ओह्दे बाद च बरात। जेह्ड़े इ'यां डांस डूंस करने, ओह्दे कोला कथा कर, भगवान दा नांऽ। इ'यै नेहा रवाज आई गेआ ते लोक सुधरी निं रेह्। पर असर होआ दा ना थोह्ड़ा। तो इक सतवाह् ब्यासपुर बी ऐ, ब्यासपुर। हां, 13, 12 गी खनूर मुक्कना, 13 गी ब्यासपुर बौह्ना, आरे उप्पर बौह्ना सरपैंचें दे घर। उ'नें बी सुक्खन कीती ही। ब्यासपुरा दे जेह्ड़े सरपैंच न, ओह् आए दे हे, आपूं ते बेचारे पूरे होई गेदे, बड़े खास बंदे हे मेरे। उं'दी माता ने सुक्खन कीती। जिसलै में पैह्ले सतवाह् कीता ना, ते उं'दे नूंह् पुत्तर आए दे हे, आखा दे, "मां साढ़ी सुक्खन करी गेई ही ते साढ़े घर पोतरा होग ते अस फिर सतवाह् करवागे।" ते महाराज जी, हून पोतरा होई गेदा किड्डा बड़ा, ते हून साढ़ी सुक्खन पूरी करी ओड़ो। ते ब्यासपुर बी इक सतवाह्। सत्संग बी छोड़ा करो। आओ, समां कोल इक भजन सुनो, फिर आरती करचै, टैम बड़ा होआ दा, तुसें दूर दूर जाना बी ऐ। बोलो, सुनो। बोलिए सद्गुरु भगवान की जय। जय श्री राधे, जय जय श्री राधे। हर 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 हर। जीवे मेरा सतगुरु सोहना, जीवे जीवे, जीवे मेरा सतगुरु सोहना, जीवे मेरा सतगुरु सोहना, तेरे विच मेरा रब साइयां। जीवे मेरा सतगुरु सोहना, तेरे विच मेरा रब साइयां। ओ जदों तैनूं देख लवां, मेरा हो जाए हज साइयां। ओ जदों तैनूं देख लवां, मेरा हो जाए हज साइयां। जय राधे, जय राधे, जय श्री कृष्णा बोलो जय राधे। जय राधे, जय राधे, जय श्री कृष्णा बोलो जय राधे। जीवे मेरा सतगुरु सोहना, जीवे जीवे। जीवे मेरा सतगुरु सोहना, जीवे जीवे। ओ जीवे मेरा सतगुरु सोहना, तेरे विच मेरा रब साइयां। ओ जदों तैनूं देख लवां, मेरा हो जाए हज साइयां। ओ जदों तैनूं देख लवां, मेरा हो जाए हज साइयां। राधे। राधे। ओ जीवे मेरा सतगुरु सोहना, जीवे जीवे, जीवे मेरा सतगुरु सोहना, जीवे जीवे, जीवे मेरा सतगुरु सोहना, जिन्ने छानी लैहरां दी। जीवे मेरा सतगुरु सोहना, जिन्ने छानी उठे नैहरां दी। ओ जदों ओ लगे, ओ मैनूं लगे सोहणिया, तेरे चरणां च बहना। ओ मौका लगे सोहणिया वे, तेरे चरणां च बहना ए। जय राधे, जय राधे, जय श्री कृष्ण बोलो जय राधे, जय राधे, जय राधे, जय श्री कृष्ण बोलो जय राधे। हरि बोल। सभी बड़े बाप आदि की सेवा करते हैं। राधे। जीवे मेरा सतगुरु सोहना, जीवे जीवे, जीवे मेरा सतगुरु सोहना, चौगां चिड़ियां नूं चुग लैण दे। जीवे मेरा सतगुरु सोहना, चौगां चिड़ियां नूं चुग लैण दे। ओ पल्ला तेरा नहीं ओ छड्डना, जान जांदी है ते जा लैण दे। ओ पल्ला तेरा नहीं ओ छड्डना, जान जांदी है ते जा लैण दे। जय राधे, जय राधे, जय श्री कृष्णा बोलो जय राधे। जय राधे, जय राधे, जय श्री कृष्णा बोलो जय राधे। हरि बोल। शाह वांगू नचना ऐ। जय राधे, जय राधे, जय श्री कृष्ण बोलो जय राधे। जय राधे, जय राधे, जय श्री कृष्ण बोलो जय राधे। जीवे मेरा सतगुरु सोहणा, जीवे जीवे, जीवे मेरा सतगुरु सोहणा, तेरे विच मेरा रब साइयां, ओ जदों तैनूं देख लवां, मेरा हो जाए हज साइयां, ओ जदों तैनूं देख लवां, मेरा हो जाए हज साइयां। ओ जदों तैनूं देख लवां, मेरा हो जाए हज साइयां। सतगुरु भगवान की जय। तो अगले म्हीने निक्की कूला बी सतवाह्, एह् निक्की कूला जित्थै मार्च म्हीने अप्रैल च होआ हा ना, फिर निक्की कूला होना, एह् लाग्गै पेई जाना तुसें सारें गी। तो बस इ'यै मंगना, भगवान सत्संग दिंदा र'वै। सत्संग च जेह्ड़ा मजा, ओह् कुतै मजा नेईं। दिक्खो किन्ना मजा। बाकी जीवन ते सब नरक ऐ। हुन सारे खड़े होइयै भगवान दी आरती करी लैओ, ओह्दे बाद फिर छुट्टी करो, थक्के दे हुन सारे दिना दे। ओम जगदीश हरे। स्वामी जय जगदीश हरे। ओम जय राधा कृष्ण हरे। यो ध्यावे फल पावे। विनाशे मन का, स्वामी दुख विनाशे मन का। सुख संपत्ति घर आवे। श्याम सुंदर घर आवे। कष्ट मिटे तन का। ओम जय राधा कृष्ण हरे। मात पिता तुम मेरे। शरण पड़ूं मैं जिसकी, स्वामी शरण पड़ूं मैं जिसकी। तुम बिना और न दूजा। प्रभु बिना और न दूजा। आस करूं मैं जिसकी। ओम जय राधा कृष्ण हरे। तुम हो पूर्ण परमात्मा। तुम अंतर्यामी, तुम अंतर्यामी। पार ब्रह्म परमेश्वर। पार ब्रह्म परमेश्वर। तुम सबके स्वामी। ओम जय राधा कृष्ण हरे। तुम करुणा के सागर। तुम पालन करता, स्वामी तुम रक्षा करता। मैं मूर्ख छल कामी। मैं सेवक गुरुस्वामी। कृपा करो वरदा। ओम जय राधा कृष्ण हरे। तुम हो एक गोचर। सबके प्राणपति, स्वामी सबके प्राणपति। किस विध मिलूं दयामय। केड़े वेले मिलो बंसी वाले। तुमको मैं कुमति। ओम जय राधा कृष्ण हरे। दुख हरता ठाकुर तुम मेरे। हम सेवक हम तेरे। अपने हाथ उठाओ। अपनी शरण लगाओ। द्वार पड़न तेरे। ओम जय राधा कृष्ण हरे। शंकर जी की आरती जो कोई रोज गावे। स्वामी जो कोई नित गावे। कहत शिवानंद स्वामी, कहत हरि हर स्वामी। मनवांछित फल पावे। ओम जय राधा कृष्ण हरे। जय जगदीश हरे। स्वामी जय जगदीश हरे। भगत जनों के संकट, दास जनों के अवगुण, बंसरी वाला दूर करे। ओम जय राधा कृष्ण हरे। बोल सियापति रामचंद्र भगवान की जय। पवन सुत हनुमान की जय। उमापति महादेव की जय। लक्ष्मी नारायण भगवान की जय। राधे गोपाल भगवान की जय। जानकी नाथ भगवान की जय। गौरी गणेश भगवान की जय। 24 अवतारों की जय। द्वादश ज्योतिर्लिंगों की जय। सप्तपुरियों की जय। 51 शक्ति पीठों की जय। मुनि वेद व्यास की जय। मुनि सुखदेव की जय। देव ऋषि नारद की जय। सनकादि ऋषियों की जय। ब्रह्म ऋषियों की जय। देव ऋषियों की जय। राज ऋषियों की जय। सप्त ऋषियों की जय। अपने अपने गुरु महाराज की जय। अपने कुलदेव महाराज की जय। स्थान देवता की जय। ग्राम देवता की जय। 33 करोड़ देवी देवता की जय। दाता रणपत देव महाराज की जय। महाशक्ति चौक शास्त्री महाराज की जय। 33 करोड़ देवी देवता की जय। गंगा मैया की जय। भारत माता की जय। गौ माता की जय। गीता माता की जय। श्रीमद् भागवत की जय। यज्ञ नारायण भगवान की जय। चार वेदों की जय। छह शास्त्रों की जय। 18 पुराणों की जय। उपनिषदों की जय। समस्त तीर्थों की जय। समस्त पितरों की जय। तुलसी सालिग्राम भगवान की जय। हरि भक्तों की जय। शिव भक्तों की जय। शक्ति भक्तों की जय। सनातन धर्म गौ ब्राह्मण की जय। सर्व संतों की जय। सर्व ब्राह्मणों की जय। धर्म की जय हो। अधर्म का विनाश हो। प्राणियों सत्यवान विश्व का कल्याण हो। जय जयकारा शेरां वाली दा। बोल सांचे दरबार की जय। जयकारा रघुनाथ आश्रम जी दा। बोल सांचे दरबार की जय। जयकारा वीर बजरंगी, हर हर महादेव शिव शंभो। ओह् थोह्ड़ा थोह्ड़ा प्रसाद देओ सारें गी, है नी?